बोला धनिया कवन कलाकारी हो गई, सूट साड़ी हो गई। अभी बाड़ी तू कुमारी बेकरारी हो गई, कौन बीमारी हो गई। भैया एक लाइन की बोली ना रहुआ, वो से बोली कि बोला धनिया, हम बोलता नहीं कि बोला धनिया कवन कलाकारी हो गई, सूट साड़ी हो गई। अभी बाड़ू तू कुमारी बेकरारी हो गई, कौन बीमारी हो गई। आपका लाइन है कि तुनु बेरा कर पूजा भई, कि नींबू खरबूजा भई। बोलिएगा एक लाइन कि नींबू खरबूजा भई। आज अमृता जी को लोग जान जाए कि सिर्फ भक्ति नहीं शक्ति भी गाती है। बोलिए ना एक लाइन, माइक चालू कर दीजिए भैया। हाँ बोलिए, क्या बोलना है? कि नींबू खरबूजा भइल कैसे। हम हो गए बता क्या? अच्छा किसको किसको पता कि नींबू खरबूजा काहे भइल? कि नींबू खरबूजा भइल, कि नींबू खरबूजा भइल, कि नींबू खरबूजा भइल कैसे, कि नींबू खरबूजा भइल। बगली से निकाल सैया जी, उड़ाव रुमाल सैया जी, पातर करी भैया बोले हो। रुकिए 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 रुकिए, इसको पकड़िएगा। आज तारा हम फीता काटबो। सुनिए, उधर से आप लपटाते हुए नाक की तरह ऐसे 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 लपटाते, आप आइए, हम इधर से आ रहे हैं। कि पातर करी होइया डोले हो, लपटा कहिए कि नदिया के बीच जैसे नैया डोले, ओ सही मोर सैया। हेलो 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 हेलो, जब हेलो तो रुक जाइए, इधर आइए। संतोष भैया एक बार थोड़ा मारिएगा इसे। कि बाल तोहार करे झप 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 झप, कि कमर तोहार करे लप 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 लप। कि बाल तोहार करे झप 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 झप, कमर तोहार करे लप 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 लप। हाँ ये लो, हाँ हाँ, कि कमर तोहार करे लप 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 लप। हट जाइए कृपया, साइड से हटे, बीच में नंगा तार है। कि बोली में तहरा, बोली में तहरा तरानबा तरानबा तरानबा। हाँ हाँ ए जो रही कि देखी के लोग अब बाल तोहार झप झप झप, कमर तोहार करे लप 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 लप। होली में तहरा तरानबा तरानबा, देखी के लोग अब दीवाना बा दीवाना बा। होई तो अठवा इतवा अजूबा भइल, का भइल? कि आवे जान बैगन लेला, कि जवन बावे पसंद दाना दन लेला। लामा का कि गोला का? कि नींबू खरबूजा भइल, कि नींबू खरबूजा भइल, कि नींबू खरबूजा भइल कैसे, कि नींबू खरबूजा भइल।
हाय देखी हाय देखी इनकर पीछे से निकला जाता सारा इज्जत बाहर होता, लेकिन इनका बुझा क्या बिना चहरले ना माने। ए जगदेव ना मनबो, जगदेव सपना देख रहे हैं वो। ना मनबो तारा मुँहे में खिया दे 2 रसगुल्ला। अमरजीत भाई 2 से ना मानी कि चले लुरा हमें तो डोलता वे हेलो कि देखी के दिल हमार बोलता वे चढ़ल चेहरा नूरानी बा कि चढ़ल सोनावा के पानी बा हो पानी बा। अब तो चले लुरा हमें डोलता वे देखी के दिल हमार बोलता वे चढ़ल चेहरा नूरानी बा चढ़ल सोनावा के पानी बा हो पानी बा। खाली हमारा तरफ नजर रख रहे। हाँ नजर रखब तो ठीक रही। कि धनंजय कृष्णा के चूजा भई धनंजय कृष्णा के चूजा भई किनी बुखर भूजा भइल कैसे किनी बुखर भूजा भइल कि बोला धनिया कवन कलाकारी हो गई सूट साड़ी हो गई। अभी बारी तू कुमारी बेकरारी हो गई कवन बीमारी हो गई। दुनु बेटा एकर पूजा भई। लव यू टू भाई। अच्छा बुला ले रहे। अच्छा भैया है ना। ओहो बिल्कुल कि दुनु बेरा एकर पूजा भई। प्रियांशी इंटरप्राइजेज प्रोप्राइटर बनी संतोष भैया की तरफ से मुझे पहले भी 1000 रुपया मिल चुका है, दिल से अभिनंदन। एक और हमारे सिग्मा कोचिंग संस्था है, संचालक हमारे आशुतोष भाई हैं, भारतीय युवा पूजा समिति के सदस्य हैं, उनकी तरफ से बड़ा प्यारा सा पुरस्कार है। आज ATM से निकाल कर ना, अभिनंदन बा। कि तो अठवाया जुबा भाई। अच्छा किनी बुखर भूजा भइल कैसे किनी बुखर भूजा भइल कैसे किनी बुखर भूजा भइल किनी बुखर भूजा भइल कैसे किनी बुखर भूजा भइल किनी बुखर भूजा भइल कैसे किनी बुखर भूजा भइल किनी बुखर भूजा भइल कैसे किनी बुखर भूजा भइल किनी बुखर भूजा भइल कैसे किनी बुखर भूजा भइल कैसे किनी बुखर भूजा भइल किनी बुखर भूजा भइल कैसे किनी बुखर भूजा भइल कैसे किनी बुखर भूजा भइल किनी बुखर भूजा भइल कैसे।